ಮುಂಬೈ ಮಹಾನಗರದ ಉದ್ಯಮಿ ಸಮಾಜ ಸೇವಕ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪುರಸ್ಕೃತ ಕುಸುಮಾಧರ್ ಡಿ ಶೆಟ್ಟಿ ಅವರ ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಟ್ರಸ್ಟ್ ಮುಂಬೈ ಇದರ 5ನೇ ವರ್ಷದ ಸ್ನೇಹ ಸಮ್ಮೇಳನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನವಿ ಮುಂಬೈನ ವಾಶಿ ಸೆಕ್ಟರ್ 30ರಲ್ಲಿರುವ ಹೋಟೆಲ್ ತುಂಗಾದ ರೆಗೆನ್ಸಾ ಬ್ಯಾಂಕ್ವೆಟ್ ಹಾಲ್ನಲ್ಲಿ ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾಗಿ ನಡೆಯಿತು. ಪ್ರಾರಂಭದಲ್ಲಿ ಟ್ರಸ್ಟ್ನ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಕೆಡಿ ಶೆಟ್ಟಿ ಅವರು ಇತರ ಟ್ರಸ್ಟಿ ಮತ್ತು ಪದಾಧಿಕಾರಿಗಳ ಗಣ್ಯರ ಉಪಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ದೀಪ ಪ್ರಜ್ವಲಿಸಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಉದ್ಘಾಟಿಸಿದರು. ಅತಿಥಿಯಾಗಿ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದು ಮಾತನಾಡಿದ ಪುಣೆಯ ಸಿಂಬೋಸಿಸ್ ಕಾನೂನು ಪದವಿ ಕಾಲೇಜಿನ ಪ್ರಾಂಶುಪಾಲೆ ಶಶಿಕಲಾ ಗುರುಪುರ ಅವರು ಕೆಡಿ ಶೆಟ್ಟಿಯವರ ಸಾಮಾಜಿಕ ಸೇವಾ ಕೈಂಕರ್ಯಗಳ ಬಗ್ಗೆ ಮೆಚ್ಚುಗೆಯನ್ನ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದರು. इसीलिए हम जहाँ भी जाते हैं लीडरशिप रोल लेते. किसी ने हमें लीडरशिप दिया नहीं, हम सोचते हम में एक क्षमता है, हम उनके लिए कुछ करें. वो ये कर नहीं सकते, हम उनके लिए करेंगे, हम उनको साथ निभाएंगे, हम उनको आगे बढ़ाएंगे. अभी देखिए शेट्टी साहब को राज्योत्सव अवार्ड मिला, उधर उनको एक स्टूडेंट का पहचान लगा, उसकी प्रतिभा के बारे में पता चला. इनिशिएटिव क्यों लेना? मेरे से मुलाकात हुई, उसके बाद उनको पहचान लगा कि मेरे में कुछ टैलेंट है, मैंने कुछ काम किया है जिंदगी में, बड़ा सीवी है, लंबा सीवी, उधर भी पढ़े उन्होंने, तो हमने कुछ बात किया बड़ा शिक्षण के बारे में, क्योंकि हम वही कर रहे हैं. लेकिन उसको पहचान करके इधर तक लेके आने की जो उदारता भावना है वो श्रेष्ठता है. क्योंकि किसी भी प्रतिभा गुरु को मिलने तक या उनको गुरु कन्नड़ में एक बात है, जो रिकॉग्नाइज करने की नजर मिलने तक हमें वो प्रतिभा संपूर्ण या संपन्न नहीं होता. इसलिए मैं बोलती हूँ जो लोग प्रतिभान्वित है वो भाग्यवान है, लेकिन वो प्रतिभा को जो पुरस्कार करते हैं वो उनसे भी भाग्यवान है. और उन दोनों का गुण नहीं है तो ऐसा नहीं होता जैसे साईनाथ बोलते. ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿ ಪನ್ವೇಲ್ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯ ಮೇಯರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಕವಿತಾ ಕಿಶೋರ್ ಚೌತ್ಮೋಲ್ ಅವರು ಮಾತನಾಡಿ ಕೆಡಿ ಶೆಟ್ಟಿಯವರ ಮಾತೃಶ್ರೀ ಭವಾನಿ ಮಾತೆಯನ್ನ ಸ್ಮರಿಸಬೇಕು ಎಂದರು. पैसे की मदद चाहिए या फिर जिनको कोई भी मदद चाहिए आप सब प्रोवाइड करते हैं, और वो भी अपने आप ही जैसे बताया कि आपको जो डोनर्स है वो भी बहुत कम है, बिकॉज आपकी जो स्टार्ट है, क्योंकि हमने सुना है कोई भी पेड़ अगर बढ़ता है तो उसके रूट्स जो होते हैं ज़मीन के अंदर पहुंच जाते हैं, उसके बाद वो वृक्ष बहुत बड़ा होता है. तो मैं आपको ये बहुत शुभकामनाएं देना चाहती हूँ कि आपके जो रूट्स है ना शक्ति जी साहब, वो बहुत अंदर तक गए हुए हैं. आपका अभी वृक्ष बढ़ना बहुत बाकी है और वो वृक्ष बहुत बढ़ने वाला है, और आपको बहुत सारे लोग जुड़ने वाले हैं, बहुत सारे डोनर्स मिलने वाले हैं. तो 10-5 साल आप आगे चल पड़े हैं बहुत सारे लोग. ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದ ಪನ್ವೇಲ್ನ ಮಾಜಿ ಮೇಯರ್ ಸಾಗರ್ ಗಣೇಶ್ ನಾಯಕ್, ಯಶಸ್ವಿ ಕಪ್ತಾನ್ನ ಅಜಿಂಕ್ಯ ರಹಾನೆ ಅವರ ತಂದೆ ಮಧುಕರ್ ರಾಣೆ ಅವರು ಕೆಡಿ ಶೆಟ್ಟಿಯವರ ಮಾನವೀಯತೆಯನ್ನ ಶ್ಲಾಘಿಸಿದರು. आपण सर्वांनी बघितली, निश्चितच गव्हर्नमेंट शासन असतं, सरकार असतं, ते आपल्या परीने काम करतं, विविध योजना असतात, पण अशा फाउंडेशनची समाजाला शेवटी गरज असते. आणि निश्चितच आता लोकशाहीचा स्तंभ बोलले जातात, विविध स्तंभ असतात, तर असे एनजीओ देखील, असे संस्था देखील, असे फाउंडेशन देखील आता लोकशाहीचे काही स्तंभ म्हणून त्या ठिकाणी उद्या सगळे. आज अनेक लोक आपल्या घरामध्ये सुखी असतात पण समाजासाठी लोक कमी करतात. निश्चितच कर्नाटक गव्हर्नमेंटनी सिव्हिलियन अवॉर्ड देऊन त्यांचं गौरव केलं, खरं म्हणजे महाराष्ट्र सरकारने केलं पाहिजे होतं. सकाळपासून त्यावेळेस मी त्याला सुरुवातीला कराटेच्या क्लासमध्ये टाकला होता, जेव्हा तो फर्स्ट स्टँडर्डला होता 6वीला असताना, आणि तो वयाच्या 10व्या वर्षी त्याने कराटेचा ब्लॅक बेल्ट पण मिळवला. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या हार्डवर्कनीच होत असतात, आणि पॅरेंट्सचा सपोर्ट प्लस मुलाचं जर हार्डवर्क असेल तर अशा प्रकारचे रिझल्ट्स आपल्याला मिळतात. तर ह्या सर्व गोष्टी आपण घेत जाव्या. आज भवानी फाउंडेशन 5व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण मला इथं बोलवलं. खरं म्हणजे मी तेवढा मोठा व्यक्ती नाही की माझा सत्कार वगैरे करण्यात यावा, परंतु तरी आपण इथे बोलवून माझा जो काही सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद. ಮತ್ತೋರ್ವ ಅತಿಥಿ ನವಿ ಮುಂಬೈ ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜೆಪಿ ಯುವ ಮೋರ್ಚಾದ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಸುನಿಲ್ ಕೃಷ್ಣ ಸುತಾರ್ ಅವರು ಮಾತನಾಡಿ ಇಂದಿನ ಅಪೂರ್ವ ಸಂಗಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಲು ಸಂತೋಷವಾಗುತ್ತಿದೆ ಎಂದರು. मी जास्त वेळ घेणार नाही इकडे, कारण का जेवणाची वेळ झालेली आहे, भरपूर या ठिकाणी भाषणं ऐकलेली आहेत. खरं तर मी शेट्टी साहेबांना म्हणत होतो की महापौर बोलल्यानंतर प्रोटोकॉल असतो की आम्ही नाही बोललं पाहिजे पॉलिटिकली, पण हा पॉलिटिकल प्रोग्राम नाही आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की दक्षिण भारतातून एक छोटा मुलगा येतो 16 वर्षाचा, आणि तो आपल्या कृतीतून मेहनत करून या ठिकाणी एवढा मोठा प्रपंच घडवतो
हे अभिमानास्पद आहे. आणि मी दीक्षित शेट्टी यांना पण सांगतो की जसं अजिंक्य राणेचे मधुकर राणे वडील आहेत. ಮುಂಬೈ ಮಹಾನಗರದ ಉದ್ಯಮ ಸಮಾಜ ಸೇವಕ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪುರಸ್ಕೃತ ಹಾಗೂ ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಟ್ರಸ್ಟ್ನ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಕುಸುಮೋದರ ಡಿ ಶೆಟ್ಟಿ ಅವರು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷತೆ ವಹಿಸಿ ಮಾತನಾಡಿದರು. ये जो कन्नड़ राज्योत्सव, कर्नाटक राज्योत्सव जो अवार्ड मुझे मिला, उसके माध्यम से मुझे बुलाया गया, मुझे एक सत्कार किया गया. वहाँ करीब 25 बच्चे को बुला के वो लोग का नाम लेके, वो लोग का अचीवमेंट्स को लेके बुलाया और वो लोग का सत्कार किया. तो 25 में मेरे को, मैं फटक करके मेरे ध्यान गया बिंदिया शेट्टी. मैं इन शॉर्ट बोलता हूँ, ये बच्ची प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी के सामने, अपने प्रेसिडेंट जी के सामने जाके हमारा उनकी शोभा, उनकी कला दिखा के आई है. सबसे पहले मेरे अस्थि none other than our Bhavani family, or loved one, our Bhavani family, all our staff, members of our Bhavani family. ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪನ್ವೇಲ್ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯ ಸ್ಥಾಯಿ ಸಮಿತಿಯ ಸಭಾಪತಿಯಾಗಿ ಆಯ್ಕೆಗೊಂಡ ನಗರ ಸೇವಕ ಸಂತೋಷ್ ಜಿ ಶೆಟ್ಟಿ ಅವರನ್ನು ಸನ್ಮಾನಿಸಲಾಯಿತು. ಶಿಕ್ಷಣ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಸಾಧನೆಗಾಗಿ ಸುರತ್ಕಲ್ನ ಬಿಂದಿಯಾ ಎಲ್ ಶೆಟ್ಟಿ ಮತ್ತು ಮೈಸೂರು ಮೂಲದ ಚಂದನಾ ಬಿ ಅವರನ್ನ ನಗದು ನೀಡಿ ಗೌರವಿಸಲಾಯಿತು. ಮಂಗಳೂರಿನ ವಿಮಾನ ನಿಲ್ದಾಣದ ಪೊಲೀಸ್ ಸಿಬ್ಬಂದಿ ಕರ್ನಾಟಕದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯಿಂದ ಚಿನ್ನದ ಪದಕ ಪಡೆದ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ಕಂದಕ್ ಅವರನ್ನ ಗೌರವಿಸಲಾಯಿತು. ಭವಾನಿ ಶಿಪ್ಪಿಂಗ್ ಸರ್ವಿಸಸ್ನ ಹಿರಿಯ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳಾದ ಸಂದೀಪ್ ಉಡಾನೆ, ಆಶುತೋಷ್ ಪಾಟೀಲ್, ತುಷಾರ್ ಮಾಡ್ವಿ, ಸಂತೋಷ್ ಜಾಧವ್ ಮತ್ತು ಮಾರುತಿ ಠಾಕ್ರೆ ಅವರನ್ನ ಅಭಿನಂದಿಸಲಾಯಿತು. ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ನ ಟ್ರಸ್ಟಿ ಸರಿತಾ ಕುಸುಮಾಧರ್ ಶೆಟ್ಟಿ, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ದೀಕ್ಷಿತ್ ಕೆ ಶೆಟ್ಟಿ, ಕೋಶಾಧಿಕಾರಿ ಕರ್ನೂರು ಮೋಹನ್ ರೈ, ಆಡಳಿತ ಸಮಿತಿಯ ಸದಸ್ಯ ಧರ್ಮಪಾಲ್ ದೇವಾಡಿಗ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ಈ ಸಂದರ್ಭ ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ನ ಟ್ರಸ್ಟಿ ಕೋವಿಡ್ ವಾರಿಯರ್ಸ್ ಆಗಿ ಸೇವೆ ಮಾಡಿದ ನವೀನ್ ಎಸ್ ಶೆಟ್ಟಿ ರೆಂಚಾಳ ಹಾಗೂ ರಾಯಗಢ ಜಿಲ್ಲೆಯ ಆದಿವಾಸಿ ಜನರಿಗೆ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ನೀಡುವಲ್ಲಿ ಶ್ರಮಿಸುತ್ತಿರುವ ಜಿತೇಂದ್ರ ಅನಂತ ಠಾಕೂರ್ ಅವರನ್ನು ಗೌರವಿಸಲಾಯಿತು. ದೀಕ್ಷಿತ್ ಶೆಟ್ಟಿ ಅವರು ಫೌಂಡೇಶನ್ನ ಸಾಧನೆಗಳನ್ನು ಮತ್ತು ಸ್ಥಾಪನೆಯ ಉದ್ದೇಶಗಳನ್ನು ಪ್ರಸ್ತಾಪಿಸಿದರು. So talking about our focus, yes, right from the beginning our focus has been on health and education, and it's not that we have neglected other areas. Like Mr. Shetty, our president, said, as and when he saw any article or any situation where there was a help needed, we went ahead. So there was no discrimination done, but as a vision, we are focused on doing something as far as health and education is concerned. And right, it all started in the year 2015, and it started in his own hometown, that is in Mangalore, a place called Vitla. A lot of people who are from Mangalore here might be familiar with the name. So we initiated a medical eye camp over there. ಸುಪ್ರಿಯಾ ಹೆಗ್ಡೆ ಮತ್ತು ಸಾವಿಯಾ ಹೆಗ್ಡೆ ಅವರು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದರು. ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಸ್ವಾತಿ ಪಾಟೀಲ್ ಮತ್ತು ರಾಜಲಕ್ಷ್ಮಿ ಅವರು ನಿರೂಪಿಸಿದರು. ದಿನೇಶ್ ಕುಲಾಲ್, ಬೊಕ್ಕಪಟ್ನ, ವಿ4 ನ್ಯೂಸ್, ಮುಂಬೈ.